सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो फतेहपुर वैशाली। गिफ्ट देके भागल बा ओहिरा के बेटा सखी गिफ्ट देके भागल बा जादव जी के बेटा सखी गिफ्ट देके भागल बा केहू से डरे नहीं गांव भर में पागल बा केहू से डरे नहीं गांव भर में पागल बा ओहिरा के बेटा सखी गिफ्ट देके भागल बा ओहिरा के बेटा सखी गिफ्ट देके भागल बा जादव जी के बेटा सखी गिफ्ट देके भागल बा में तन को न डर ओकरा लागे गौवा में सखी हमरा चारो बेरिया बे साफे नाक में दम को के रख देले बा देहिया में तन को न डर ओकरा लागे गौवा में सखी चारो बेरा हमरा आबे कहता बे सब के माल देख हमर बा कहता बे सब के माल देख हमर बा ओहिरा के बेटा सखी गिफ्ट देके भागल बा ओहिरा के बेटा सखी गिफ्ट देके भागल बा जादव जी के बेटा सखी गिफ्ट देके भागल बा साफा पगला देले बा ओहिरा के बेटा सखी गिफ्ट देके भागल बा ओहिरा के बेटा सखी गिफ्ट देके भागल बा गिफ्ट देके भागल बा ओहिरा के बेटा सखी गिफ्ट देके भागल बा कहता बेगने सदी बना नाम ह काफी बढ़िया बढ़िया लोग हमसे मांगता बे माफी सुनता रो कहता बेगने सदी बना नाम ह काफी बढ़िया बढ़िया लोग आके मांगे हमसे माफी जहिया से नजर मिलल जान हमरो करबा जहिया से नजर मिलल जान हमरो करबा ओहिरा के बेटा सखी गिफ्ट देके भागल बा ओहिरा के बेटा सखी गिफ्ट देके भागल बा जादव जी के बेटा सखी गिफ्ट देके भागल बा साफा पागल बा। स्टूडियो फतेहपुर वैशाली।